सगळी सुवातेर हांव दोनूय देवाक आर्गां दिता हो आमचो गूड सेलेस्टियल वॉयसीस आमकां ह्या पवित्र जाग्यार आयच्या ह्या 23 तारखेर नोव्हेंबराचे आमच्या गायन मंडळाक हांगासर ही संदी दिली म्हणून सगळ्या पाद्री माद्रींक आमी देव बरें करूं म्हणटा आनी इट वॉज अ वंडरफूल एक्सपिरियन्स टू बी अ पार्ट हियर टुडे टू सिंग टू ग्लोरिफाय द नेम ऑफ द लॉर्ड सगळ्यांक देव बरें करूं. आमी दुनिया देवाक वाकांटा दील वाचता हो वेळ आनी घोडी आमकां फाव केल्ले पासून आनी तशीच दुनिया देवाक आमकां वाकाणूंक आमकां सगल्यांक हांगासर एक बरो दाडो दिल्ले पासून पवित्र आत्म्याची कृपा दिल्ले पासून हांव दुनिया देवाक दील वाचता आनी सुशील पुरी भागीभूत सेंट फ्रांसीस आख्या संवसाराक वचून ताणें जेसूक परगटलोय आमी आमचे बरे पुण्यानी जेसूक परगटून तोच पवित्र आत्म्याचो कृपा आनी आदार आमकां मागता.